सुबह के 9 बज रहल बा। जय श्री राम भाई लोग। आ सुबह हमारा गांव के महेंद्र ठाकुर जी जरा नाई बोलल जाला सुबह सुबह द्वार पे आ गए हैं। अब बाल काटत तारे सबके गांव में। हमनी के ऐसा ही होला, हर एक गांव में होत होई। कहाँ कि एगो पर्सनल नाई होले जे सबके बाल काटेला। हर एक हफ्ता 10 दिन पे आके बाल काटेले। आ यहाँ लोग के पर व्यक्ति 5 किलो की 6 किलो सही कुछ होला, उहे मिला के यहाँ लोग के हर एक अनाज दिहल जाला। हर एक सीजन में धान के सीजन में धान, गेहूं के सीजन में गेहूं दिहल जाला। इनकर तो मन करबे करला कि बाल काट दिहनी के, लेकिन हमनी के बाल ना कटवावरी जा, काहे कि हमनी के मन पसंद ना इ ना हम। चुरखी के जगह है नहीं के पीछे चुरखी ऐसा चुरखी ना देखल हो खबर तुम देखाव कहाँ कटल है। के नाम बताओ। महेंद्र ठाकुर। बउआ के कटोरा कट बाल कटियो। चल भाई क्या करे के कटोरा धोकइतिया चलाओ ना झूठो के संग हम लगा दे डाग ही लगा दे। बउआ के कटोरा कट बाल कटता गोल कटी एकदम। टका है ना टका। हाँ अभी हम अनिया बगेन। कहाँ कि खेत में गेहूं के छिटिया होता, तो 3-4 गो आदमी लागल बाड़े, तो हम लोग खातिर नाश्ता लेके जा तनी फिलहाल। आ नाश्ता ले गए के बाद खेत पर कैसे गेहूं छिटाता यो सब प्रोसेस देखावल जी सबके, तो बनल रहिए साथ में। फिर अपन इलेक्ट्रिक स्कूटी लेके आइल बानी। ई राजा गाड़ी ही रोड पर खातिर, नो फ्यूल, किसी चीज़ का टेंशन नहीं, बस चार्ज करो लेके निकल जाओ। यह है एकरासी पुल जे हमेशा ब्लॉग देखत होई, पहचान गई होई। एकरासी पुल करे के बोलल जाला। आ ये सीधे रोड चल जाला हमनी के खेत पर। आ ये रोड बाटे गांव में चल जाला, ओझा बनाओ गांव में। ई रोड से रउआ सबके पुराना नाता हो गइल बाटे, काहे कि हमनी के हमेशा अपना ब्लॉग में ई रोड के दिखावे नहीं जा। आ सामने हमनी के खेत लउकता, जौन पेड़ पौधा होने बा आगे सामने खेत बा। एने देखत हो ब्रह्म बाबा के मंदिर बा। फिलहाल अभी आ गइल बनी हम खेत पर। बिया छिटाता, खेत के सब कंप्लीट जोतिया हो गइल बा। और वह सब देख सकतनी या पूरा कंप्लीट जोतिया हो गइल बा। आ देख गेहूं के बिया रखल बा 303। ई हटे कौना कंपनी के, ई ATS कंपनी के बिया ह। यह छिटाता। आ छीटे वाला पार्टी हमने सामने लौकता लोग। हम भीरी पहुँच के दिखाओ तरी शॉर्ट रुआ सबके। पापा होदे नाश्ता लेके जा रहल बाड़े सामने। आ होदे 2 जना छीटे में अपन लागल बा लोग। आ एक आदमी गइल बाड़े पानी लेवे खातिर, काहे कि हमनी के मोटर चालू नहीं किया करत ऐसे। काहे कि अभी तो खेत सुखवावे के बा, इतना नमी आ गइल बा, इतना गीला हो गइल बा खेत के। हमनी के चाहत नहीं कि धूप उगो, खेत तनी में सुखाओ आ फरहर हो जाओ। ऐसे पानी लेवे गइल बना बेचारे कल चला के ब्रह्म बाबा के मंदिर पर। आ नाश्ता अभी करी लो पार्टी। आ नाश्ता कइला के बाद फिर हम लोग के 2 बजे के आसपास भोजन करावल जाई। बिया के छिटिया हो रहल बा। सुखारे बिया अपन बिया छिट रहल बा खेत में। ऐसा ही बिया छिटाला गाँव में देहात में। शेड्यूल भी करावले आदमी, मशीन भी आला छिटे वाला, लेकिन हाथ से आदमी अपना हिसाब से करले। कितना जरूरत बा खेत में वो हिसाब से बिया छिटल जाला। हमारे यहाँ का काम हो गई, नाश्ता पहुँचावे के रहे बस। अब हम जाता नहीं, कहाँ कि एगो दोस्त के हमारा फ़ोन आइल है मीटअप करे खातिर। बहुत दिन के बाद हमनी के मुलाकात होखे वाला बा, तो हमहूँ एक्साइटेड बानी और वो एक्साइटेड बाने। तो मिलल जाई। और फिर कुछ देर बाद हमनी के बगीचा में आके अपना बैठब जा, कहाँ कि बहरी से एना ओना गिला से मतलब बढ़िया बा कि ये आके बैठ बगीचा में, शांति रहेला, केहू डिस्टर्ब करे वाला ना रहेला। तो ठीक बा, बनल रही जा। हेदे मिथिलेश भैया हमारे पानी लेके जाता रहे बेचारू, हतना दूर ब्रह्म बाबा फिर गई है पानी लेवे खातिर 1 किलोमीटर दूर।
क्या हाल बा भाई लोग? एगो अपन ऐसा दोस्त से मिलावे वाला बानी गम लंगोटिया यार, कहिए से सुरंग में घुस गिरल है यार, देखी जाएंगे आगे। हाय करो प्रकाश। हेलो ब्रो। हेलो। इहो मस्ती खरोर हम एकदम, मजा मिलत रही 24 घंटा। नहीं बाल बुतरू कुल साइकिल चलाओ तर बाल बुतरू कुल साइकिल चला रहा बा लोग। और हे जा पूरा गर्दा उड़ता। अरे अपन कुटी कट रहल बा, आदमी कुल बैठल बाड़े। गाछ बगीचा में आवते कहते कि अमरुदिया फरल बिया, भूख लाग गेल बेचारा के। अमरुदिया तो खाइल जरूरी बानू भाई। हाँ अच्छा, एगो जमाना याद बा हमनी के आवत रही बगीचा में पहले छोट पे, 9-10 में रही जा। कैसे भूलल जी भाई? हाँ ये खाली आपस में ईटा के चलावल के रही जा कि हम मर तू मर। बचपन के दिन रहे, बहुत याद आवेला। अमरूद के पेड़ देखावा भाई लोग के। हाँ ये अमरुदिया के पेड़वा हो रे, सामने लौकता न अमरूद हो पे एको आइल बाना, भाई जी के हमरा खाए के ना मिली। अफसोस के साथ ये बात कहे के पड़ता, हम ना कहती लेकिन कहे के पड़ी। बहिरे खाए के पड़ी। बहिर निखे जवा, गागल बा, आम बा, सिरफल बा, अमरूद बा, सगवान बा, इहे कुल बा। हमने क्या किताब के गई लगले का 3-4 घंटा पहले आवत तनिया, तो अभी तक ले आग ऐसा ही बा, ऐसा ही आग अभी तक लगत देखत तनिया नो। हरिओम क्या करत रहो? क्या करत रहो? मोटा लकड़ी वाला हुए बिना तो आग तापे के मन कर दिल ना। आग जड़ता तो मन में संतुष्टि रहला, नहीं कुछ होता ना तैसे। हाँ पता ना कहाँ अलग अलग मन भई रहेला, लाला कुछ भुलाता है। तो हमने के घूमना फिरना हो गई भाई जी लोग, अब जाता नहीं घर है। प्रकाशों को चीन लिया सब ये हमने के लंगोटिया यार हमें कुछ दिन से बिछड़ल रहे हैं। हाय कदा प्रकाश। हेलो भाई लोग। ब्लॉग के तनी वायरल करिए महाराज। वायरल करी जा। का भइल बरुआ? चलो वायरल हो गई। हो गई वायरल नो? वायरल हो गई। वायरल हो गई। चलो ठीक बा, तब आज के ब्लॉग में यह रहा। फिर काल मिलल जाई नई सोच नई उम्मीद के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जय श्री राम। जिया जिया हो बिहार।